पी लेनी ना, अब रवा जाए। जब हमारे पति और ससुर आ जाए तब हम उन लोगन से बोल देब। ठीक बा। अच्छा तो हम चला तानी। कप्तान जी सरकार। तनी ध्यान रखिए, इनकरा कोनो तकलीफ ना होके के चाहिए जी। कोनो भी तकलीफ होके, कोनो भी दिक्कत होके तो हमरा के कहे। बहुत धन संपत्ति बा, खाए वाला केहू नहीं खे। एगो मेहरारू रहे, वो बेचारी मर गई। हमरे दुआ औरत से ब्याह करे में कोनो प्रॉब्लम नहीं। जी जी तनी हमरा ला सोचे। सरकार के दिल पहाड़ से भी ऊंचा बा। यही खातिर गांव के सब सुंदर औरत के मदद करेले। इनकर बाप मतारी इनकर नाम लाला सुखीराम यही खातिर रखले बाड़े। चुपचाप एजा से निकल जाओ, निकल जाओ। सरकार इतना जल्दी बिरनी के खोता में हाथ घुसावे की कोशिश ना करी।